तो भाई लोग पीके हुई सुल्तान चैनल तो फिर स्वागत भाई लोग फिर से बहुत कटा मऊआ छिनरा भाई लोग शायरी लेकर भाई लोग तने सुनने मजा आई। ऐसे भी 2 मिनट से ज़्यादा ना है, 2-3 शायरी वाले तने मजा आ जाए। अच्छा ले प्लीज़ सब्सक्राइब ले जरूर कर जाओ। आगे पहले शायरी सुना तन का। तो जैसे भाई लोग एगो लड़का लड़की के बुलावता भेंट करके राती खान यानी पहले खातिर बुलावता। तो लड़का थोड़ा भाव खाती है तो लड़का कहता करेजा तारा लिवावे के बाद तो आ जा लेके 5 मिनट की छुट्टी। करेजा तारा लिवावे के बाद तो आ जा लेके 5 मिनट के छुट्टी। आ नइखे आवे के तो बता दे छिनरी हम मुठ मार के सूती। तो भाई लोग दूसरा शायरी है भाई लोग बहुत ज़बरदस्त बा। लड़का कहता जितना हमर यारवा प्यार करला अपना मलिया से उतना हमहू न करती। जितना हमार यारवा प्यार करला अपना मलिया से उतना हमहू न करती। एक करे जा अगर तू रोज रोज पेलवाई तू तो बताव हम मुठिया ना नु मरती। तो भाई लोग तीसरा शायरी लास्ट शायरी जबरदस्त शायरी भाई लोग जैसे शायरी बा। लड़का कहता करेजा तू इतना सुंदर बाड़ू जहाँ जहाँ जालू तहाँ हो जाला लाफाड़ा। करेजा तू इतना सुंदर बाड़ू कि जहाँ जहाँ जालू तहाँ हो जाला लाफाड़ा। तेरे ध्यान दियो ये करेजा आजकल के छोटका छोटका लड़का रंगदार भइल बड़ा सन कहीं पेल के फार मत दसन तार कपड़ा।